राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, दे जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। 8 साढ़े का टेम हो रहा है मेरे ख्याल में, मजदूर आए हैं इब, और ला के आए हैं, उन्नै बताया कि भाई आड़ै न्यू कर द्यो, आड़ै न्यू ला द्यो। और गर्मी उठदी है, इसी कसूती होगी है भयंकर आली। तो इब वीडियो का काम करूँगी, वो गेरूँगी। नेट की बहुत दिक्कत रहवै आड़ै, जब माए स्लो चालै है। आड़ै इब साल में बैठी हूँ ना, आड़ै तो चाल की कोन देवै। बाहर थोड़ा सा आंगण में चालै और गाल में जाके थोड़ा चोखा चालै। तो आड़ै बात बनै इतना आड़ै रहूँ ना, फिर उड़ै बाहर गाल में जाऊँ। जब जाके ये वीडियो पड़ै सै बहुत कम क्वालिटी पर करके नै। 5G का चालै उड़ै तो दिल्ली तो, आड़ै 4G का चालै, वो भी कम चालै है। तो चलावांगे काम अपणा, न्यू के करां और। अर लाइट जा रही है, गर्मी बहुत जोर की हो रही है, तो झाड़ू झूड़ू काढ़ ल्यूँ अर के मैं रोटी टुक्का की तैयारी कर ल्यूँ। अर मखा वीडियो भी शुरू कर ल्यां गैल्ले, तो वो भी हो जाएगी। अर गर्मी सही, घाम भी अर गर्मी भी एकदम उम्मस भरी होया करै ना, वा कर राखी है। तो क्या करें, कुछ करेगा वो करेगा। 9:30 बजे का टेम हो गया था, तो फिर मैं लागी थी चाय बनाण खातिर उनकी। मखा भाई चाय कोड बरसी बना के ल्याऊँ, पूछण गई थी, बोल्या काकी बना ल्या, इब्बे बना ल्या। मखा ले तो भाई, इब बना द्यांगे। दो ही जणे थे, ईंट ठुआणी थी, मतलब एक तो डंपर भरणा था और एक और बाकी फिर ऊँ गिरवाणी थी। तो ये कासण कुसण मांज के नै न्यू के न्यू धर राखे थे इसमें, परांत में ठाए भी कोन थे। मखा ल्या पहले चाह नै चढ़ा दूँ, इतनै या बण ज्यागी, फिर मखा इन्नै ठा दूँगी, जचा दूँगी कि मैं फालतू हो वो ऊपर ना जचा दूँ, बर्तन के हो इतना, वह इतना के साबड़ में रह जाऊँ। तो यो कत्ती मंदा करया पाछै भी इतना तेज हो ज्या है, अक 2 मिनट न्यू न न्यू न माणस होया न, यो लकड़ की न नीचे खाल गया न, तकरीबन या बण ज्या है। के करां बताओ, फिर उसनै पूरा टेम लागा सामरदी के पूंजदी और इसनै साफ करदी। फिर यो दूध धरया था थोड़ा, मखा इसनै भी गरम कर दूँ गैल्ले। बैठे की हैं? हाँ, उन टेमां में बैठे होया करदे। किसी की रिवाज बैठे की? हैं? हाँ, क्यूकर न्यू सारा आड़सी भट्ठा सिलगे सै, आड़सी भट्ठा सिलगे सै। ए, ठीक है, खोरा भी लेके आया करदे भट्ठे में तो। के करदे उसका? ठाणा में गेर दे उसनै। लाल लाल रंग का होया करदा है खोरा। बता समित्र। चिमनी चिमनी रहगी बस इब। कदे लाया था तन्नै भी भट्ठा समित्र? अच्छा। अच्छा। ईंट भी आप पाथ्या करदे? ईंट भी आप पाथ्या करदे? अच्छा। अच्छा। फिर आड़ै बैठे थे सारी जणी, या बेबे गोबर गेरण नै आई थी, बुला ली फिर, आ जा, बैठ जा, बैठ जा, शायद एक, ये बोली काम पड़्या सै, न्यू करणा है, न्यू करणा है, बैठ जा बोल्या, पाछै करिए काम। फिर ये भी आ गए थे पाणी पी के ना, बोल्या बीड़ी पी ल्यां हम भी, काकी बैठ जाओ भाई, सारे जणे बोल्या कट्ठे बैठ जावांगे, एकल्या हम भीतर जावां तो खाट पर बैठ जाओ ना, बोल्या हम तो आड़े बैठ जावांगे। या बाण बोली, ए बोल्या बड्डी सै समित्र, अर मैं तो सिरहाण बैठा दी। ए बोल्या समित्र फिर ओली पचोली बात जाणे आई करे है, बोल्या कोई पान सिरहाणा कोन्या इसकै, उसकी नवार की भर राखी थी ना। मखा अच्छा कोई पान सिरहाणा नी, बोल्या और माणसां एक नारा है पान सिरहाणा, खाटां कड़ै हो था। या बात तो साची कह मखा, माणसां का ही कोनी रह्या, करड़े काम हो रहे हैं। कोई पान सिरहाणा नी, माणस करे रह्या ना और क्या ही करे रह्या ना। तो न्यू चाल है भाई। फिर भी शायद घड़ी आड़ै बैठ के बोल बतला के 1 बजण का टेम लवा लाग रह्या था मेरे ख्याल में, 12:30, 12:45 इसा ए हो रह्या था। बोली चालां, मखा चालांगे, तो है रात्या। कट्ठे चाल पड़ांगे। रोटी सीत लाल लाल जमा कती। न्यू राम तळै उतर रह्या है। और क्यूकर लाइन में बैठी है तीनों। हाँ। तीनों खाण लाग रहे हैं। और टेम बज गया 1:15 ला ले, 1:20 ला लो। इब आए हाँ उठ के उड़ै तै, मजदूर घरां गए हैं अर हम ही तो उड़ै आगे। ना उड़ै ही बैठे थे, धरना धरी खाट पर तीनू। अर ऐसा लगा उड़ै बाल भी अर जी भी। जमा सही। छाया है ना? एक हाथ में तो रोटी होगी और एक हाथ में फोन हो गया। एक बार रायते आली कटोरी कान लखा ली हूँ, फिर एक बार सीत आली मग कान लखा ली हूँ, एक बार रोटी कानी। इतनी क्यूकर खाई जा बता? धर के लाग जा। हैं? धर दे तेरे फोन में। सारा दिन न्यू छो में आवा मने या। हाँ। पूरा दिन। बड्डे नहीं हो। बड्डापण का फिर इतना फायदा ठाओ सो मित्र। अरे। फोन बाज गया, रोटी का बाज के। रोटी पाणी खा पी के फिर स्यात घड़ी हम लोट गए। और फिर उठे इतने चाह पाणी का टेम होया पाया, पी के चाह, फिर इतने मजदूर भी आ लिए थे। इस पर ईंट गिरवाणी थी, उड़ै प्लाट में बिछा के ना भी आगल्यां की ईंटां गेल रलण कोनी। फिर आड़ै आगे तिरपाल लेके ना हम मगर कंता फिर यो एक सार सा करके ना, अरे खाट ठा के ल्याई पहले मैं, फिर आड़ै बिछाया यो, उस तै पाछै फिर गेरण लागे। काम बेखर स्या गया, ज्यूकर होया कर, ज्यूकर उस हिसाब तै कोनी होया, बस न्यू ही दारू पीणी है, माणस मजदूर थे आगे, और न्यून तै न्यून, न्यून तै न्यून, न्यू खामखा की ये ले ले, ले ले माची रही है। आज थोड़े ही ढंग के काम आले माणस थे आए सैं, तो इब देखो न्यू बणदा लागेगा, बणेगा। ना तो यो नीचे ही दबगी। दो बर जेसीबी आ ली, तीसरा और आणी है। और फिर भी यो तो बनी रह जा, जेसीबी कितनी हटा जाएगी, बस वो करेल जा हवा ऊपर ऊपर की थ्याम है, नीचे फिर मलबा में रह जा है। तो बिरान माटी में साझा हो रहा है। चलेगा फिर न्यू ही, फिर मखा ल्याया खाट ठा दूँ भाई मैं, फिर तम बखेर देखो, बिछा के इसने री, इसका सारा सारा ईंट पड़ी नहीं, न्यू की न्यू घेर दो बोल्या। कंता बोली, चट्टे लाण की जरूरत कोनी, उनमें टेम भी लागेगा, और फिर ये ठा ठा नीमां में जाणी सै सारी। ये पहले और देंदे तो सा नहीं, बचेंगी तो पाछे देख लेंगे। फिर यो काम सारा करवा करू की तोड़ दादी भी आ गई थी, समित्र भी आ गई थी, सारे जने आड़ै बैठ गए गाल में। दो कुर्सी ल्या राखी रै, एक खाट घाल राखी, अर एक और की तोड़ सै दाएं बाएं बेरा नी, दो खाट तो परमानेंट घेर राखी हाड़। न्यू मखा टूटी फूटी हो रही है, ये इतना रही रहेंगी। बस सारे जने थोड़े से बैठे रहें, देखी जावां, मन्नै भी न्यू ना हो भी एकली सी हूँ, एकली बैठी हूँ, तो सारे ल ल ल ल मचाए रहें। उसमें ना तो टेम का बेरा पटा, कोड़ पर मैं का क्यूकर लिकड़ गया। और काम करणिया नै भी अपना काम करना है। एक बेबे और आगी, फिर वा हंसण लागी बैठ के ना, बोल्या, "सारा दिन बैठी रहो तम, ईंटां ठाओ क्यों ना?" ईंटां नहीं उठेंगी, मखा बेबे, बस बैठण बैठण की ये ड्यूटी दे ही राखी, आई बतेरी है। और फालतू नहीं बनेगा, कड़े देहिया में जान है किसी के, या मर कड़े काम बने है, चल दिया का सांस चढ़े है। फिर ये एक आधे गाटर रह रहे, के सही, ये पत्थर रह रहे थे उस पर, टांड पर दो, ये भी तार के धर दो भाई। जगह बताओ थे अड़कन तो नहीं, यो देख लो कितना कूड़ लाग रहा है, इतने पत्थर लिकड़ गए। पूरा घर में ठिकाना ही कोनी था पाथरां का। ऊपर चुबारे पर टोडे लाग रहे, नीचे बगड़ में टोडे लाग रहे, दो टांड साल में और एक टांड पोली में, और फिर स्लैब एक साल में, और एक फिर पत्थर पैंडी साल में, और एक फिर और उरा न्यारी पैंडी, एक फिर ओबरे में पूरे पैंडी सी बना रखी थी, और एक फिर इसमें पोली में, तो ओड़े बन्या के आधे तो फूट गए, आधे हाथ लाग गए। न्यू बनी उनके गलांगण के तो शुरू वाले दिन फूट गए सारे, 10 पत्थर थे, 10-11 ही से। इब भैया की दादी पोती देखण खातर, फ्रूटी और समित्र। और छोरी आ रही थी पिंकी, बोल्या उसने टेम कोनी मिल्या, ना तो देखण आवे, फिर कोई आओगी बोल्या। बस सारा दिन न्यू न्यू ले ले, ले ले, ले ले, ले ले म चल्या जा है। टेम का बेरा ही नहीं पटदा। कोड पर मके दिन चल्या जाओ है। के बे तो पंख्या तो छिलक लागण लाग ज्या है, के बे गर्मी लागण लाग ज्या है, क्यूकर के मौसम चल रहा है यो। न्यू ना बेरा, और आज थोड़ा आराम भी है। खांसी जुकाम में तो ना तो करड़ा काम हो रहा था। और भाभी बल्कि न्यू बोली छोटली, अक आड़ै आ जा, दवाई दिवावांगे, तेरा सर्द गर्म की आराम हो लेगा जब खंदावांगे। मखा इतना टेम कोनी, कोनी आया जावै। न्यू बोली, ना ना, आणा है बोलबाली आ जा, इतना ये संभाल लेंगी। काम नै नहीं डटण का टेम होता, अपनी लेके चली जाइए दवाई। तो इब आराम सा तो जाया कोनी जा, अर नहीं जावांगे तो फेर छो आऊंगे, न्यू कहेंगे कि आंदी कोनी, our new दुखी होंदी के सड़दी पसड़दी हांडी जागी। आ जा, आ जा, पूरी न्यू छो मारी थी माँ भी अर भाभी भी। अक ना फेर दिक्कत बन जाएगी या न्यू सर्द गर्म चाली जाएगी तो भाई नजला नजला बन जाएगा। लेकिन जाणा पड़ेगा, जावांगे कोई टेम सा काढ के ना। उन ताई तो फेर न्यू कह के फोन काट्या, मखा ठीक सै, आवांगे, लावांगे टेम। फेर वो मजदूर आगे, मजदूर ना आवे तो जाऊँ मैं। ये आया पाछे फेर आड़े भी रहण न्यू हो के भाई, रहे रवां एकली, फेर ये भी न्यू हो जा, न्यू ना न्यू ना माणस का गैल तो हांडी जा, हाली जा, ओली सोली। आराम होया पाछे फेर जाण ने भी जी कोनी करे। फेर का चक्कर में देखांगे, देखां बात बनेगी तो। और नहीं फेर बीच में फेर होगी खांसी जुकाम, ये सूत बैठ गया तो फेर भाजणा पड़ेगा और फेर सुणने भी पड़ेंगी। अक सुणे कोनी, माने कोनी, आई कोनी, और दवाई दुवाई दे फेर बजा दिया। मखा टेम सै, गर्मी में होण लग गया यो काम, तो क्यूकर के ब्योंत बणागा भाई, ज्यूकर देखांगे। इब तो बस न्यू लगन लाग रही है काम की, एक भाई एक बारी उन्हें मटकी नर शुरुआत हो जा चणाई की, तो थोड़ा हा न्यू हो जा कि भाई हाँ काम लाग गया। और फिर देखो किस बल के हुआ है के ना होगा, ज्यूकर ज्यूकर होणा सै। आपां तो बीच में थूक बिलोण के हाँ। तो भी चलो कुछ काम भी कर लिया उठ के न। राम राम सारया नै, और अपणा प्यार साथ सपोर्ट न्यू ही बणाए राखियो, ज्यूकर इब बणा रहे हो, और प्यारे प्यारे कमेंट भी करदे रहा करो। तो जय राम जी की सारया नै।